आज हामी छौँ विष्णु सहस्रनाम पाठको विषयमा जान्नेछौँ। यस पाठलाई जसले गर्छ वा गराउँछ 12 वर्षसम्म नित्य पाठ गर्ने मानिसको त सबै नराम्रा भाग्यहरू समाप्त भएर राम्रो भाग्य लेखिन्छ भन्ने शास्त्रमा प्रमाण छ। यो विष्णु सहस्रनाम स्तोत्र भगवान श्रीमन्नारायणको नाउँ 1008 वटा नाउँ भीष्म पितामहजीले लेख्नु भएको वा भन्नुभएको उद्धृत गर्नुभएको वेद व्यासी महाराजले लेख्नु भएको यो लेख्न चाहिँ महाभारत अन्तर्गत पर्दछ। बडा दिव्य प्रकारको विष्णु सहस्रनाम स्तोत्र छ र घरमा दुःख कष्ट धेरै भयो भनेदेखि है सम्पत्तिको अभावहरू भयो भने कार्य विघ्नवाला भयो भनेदेखि ग्रह गोचर बिग्रियो भनेदेखि 108 पल्ट यो विष्णु सहस्रनाम पाठ गराइयो भने सबै राम्रो हुन्छ भन्ने भावना छ। र कलियुगमा रामबाण वा कलियुगका निमित्त दुःख कष्ट निवारण गर्नका निमित्त यो विष्णु सहस्रनाम विद्यार्थीहरूले पढ्यो भनेदेखि त धेरै राम्रो प्रकारको हुन्छ है। र भनेर आज हामी विष्णु सहस्रनाम यसै त विद्यार्थीहरूले पढिरहेका छन्, तैपनि हामी सम्पूर्ण भक्तजनहरूका निमित्त यो सत्यशास्त्र दर्शन युट्युब च्यानल माध्यमबाट हजुरहरूलाई सुनाउँदैछौँ। हजुरलाई मन पर्यो भनेदेखि बिहान बिहान घरमा यो पाठ लगाउनु होला, हजुरहरूले पनि विष्णु सहस्रनाम पाठ गर्नु होला। यसो गर्दाखेरि हजुरहरूले सिक्नुहुन्छ, जान्नुहुन्छ, बिहान बिहान मजाले सुन्नु होला। यो श्रुति भनेको वेद हो, श्रुति भनेको शास्त्र हो, शास्त्र सुनेर याद गर्नुपर्दछ। त आउँ हामी सर्वप्रथम प्रार्थना गर्दै ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम, श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम, शुक्लांबरधरं विष्णुं, शुक्लांबरधरं विष्णुं, शशिवर्णं चतुर्भुजं, शशिवर्णं चतुर्भुजं, प्रसन्नवदनं ध्यायेत्, प्रसन्नवदनं ध्यायेत्, सर्वविघ्नोपशान्तये, सर्वविघ्नोपशान्तये। यस्य द्विरदवक्त्राद्या, यस्य द्विरदवक्त्राद्या, पारिषद्या परस्वतं, पारिषद्या परस्वतं, परस्सतं, परस्वतं, विघ्नं निघ्नन्ति सततं, विघ्नं निघ्नन्ति सततं, विश्वक्सेनं तमाश्रये, विश्वक्सेनं तमाश्रये, व्यासं वसिष्ठनप्तारं, व्यासं वसिष्ठनप्तारं, शक्ते पौत्रमकल्मषं, शक्ते पौत्रं कल्मषं, पराशरात्मजं वन्दे, पराशरात्मजं वन्दे, सुखतातं तपोनिधिं, सुखदातं तपोनिधिं, व्यासाय विष्णुरूपाय, व्यासाय विष्णुरूपाय, व्यासरूपाय विष्णवे, व्यासरूपाय विष्णवे, नमो वै ब्रह्मनिधये, नमो वै ब्रह्मनिधये, वासिष्ठाय नमो नमः, वासिष्ठाय नमो नमः, वासिष्ठाय नमो नमः, वासिष्ठाय नमो नमः, अविकाराय शुद्धाय, अविकाराय शुद्धाय, नित्याय परमात्मने, नित्याय परमात्मने, सदैकरूपरूपाय, सदैकरूपरूपाय, विष्णवे सर्वजिष्णवे, विष्णवे सर्वजिष्णवे, यस्य स्मरणमात्रेण, यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात्, जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे, विष्णवे प्रभविष्णवे, नमः समस्तभूतानां, नमः समस्तभूतानां, आदिभूताय भूभृते, आदिभूताय भूभृते, अनेकरूपरूपाय, अनेकरूपरूपाय, विष्णवे प्रभविष्णवे, विष्णवे प्रभविष्णवे, ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे। ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्री वैशंपायन उवाच, श्री वैशंपायन उवाच, श्रुत्वा धर्मनशेषेण, श्रुत्वा धर्मानशेषेण, पावनानि च सर्वशः, पावनानि च सर्वशः, युधिष्ठिरः शान्तनवम्, युधिष्ठिरः शान्तनवम्, पुनरेवाभ्यभाषत, पुनरेवाभ्यभाषत। युधिष्ठिर उवाच, युधिष्ठिर उवाच, किमेकं दैवतं लोके, किमेकं दैवतं लोके, किं वाप्येकं परायणम्, किं वाप्येकं परायणम्, स्तुवन्तः कं कमर्चन्तः, स्तुवन्तः कं कमर्चन्तः, प्राप्नुयुर्मानवा शुभम्, प्राप्नुयुर्मानवा शुभम्, को धर्म सर्वधर्माणां, को धर्म सर्वधर्माणां, भवतः परमो मतः, भवतः परमो मतः, किं जपन्मुच्यते जन्तुर्, जन्तुर् जन्म संसार
संसारबन्धनात् जन्मसंसारबन्धनात् श्री भीष्म उवाच श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेव जगत्प्रभुं देवदेव मनन्तं पुरुषोत्तमम् मनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण सुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यम् तमेव चार्चयन् नित्यम् भक्त्या पुरुषमव्ययम् भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन् स्तुवन् नमस्यश्च यजमानस्तमेव च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुम् अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरम् सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यम् लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत् सर्वदुःखातिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञम् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनम् लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतम् लोकनाथं महद्भूतं सर्वभूत भवद्भवम् सर्वभूतभवोद्भवं सर्वभूतभवद्भवम् सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणाम् एष मे धर्मधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षम् यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चिन्नरः सदा स्तवैरर्चिन्नरः सदा परमं यो महत्तेज परमं यो महत्तेजा परमं यो महत्तपः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम् परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलम् मङ्गलानां च मङ्गलम् दैवतं देवतानां च दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययः पिता भूतानां यो व्ययः पिता यतः सर्वाणि भूतानि यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादि युगागमे भवन्त्यादियुगागमे यस्मिश्च प्रलयं यान्ति यस्मिंश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम् शृणु पापभयापः यानि नामानि गौणानि यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये तानि वक्ष्यामि भूतये तानि वक्ष्यामि भूतये तानि वक्ष्यामि भूतये विष्णुर्नाम सहस्रस्य विष्णुर्नाम सहस्रस्य विष्णुर्नाम सहस्रस्य विष्णुर्नाम सहस्रस्य वेदव्यासो महान् ऋषिः वेदव्यासो महान् ऋषिः अनुष्टुप छन्दोऽनुष्टुप तथा देवो अनुष्टुप्छन्दोऽनुष्टुप्तथा देवो भगवान् देवकी सुतः भगवान् देवकी सुतः अमृतां सुद्भवो बीजम् अमृतां सुभो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः शक्तिर्देवकी नन्दनः त्रिसामा हृदयं तस्य तेषामाहृदयं तस्य शान्त्यार्थे विनियुज्यते शान्त्यार्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं विष्णुं विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् नमामि पुरुषोत्तमम् ओम अब हामी विष्णु सहस्र नाम अहिलेसम्म स्तुति मात्र गरिरहेका थियौँ भनेदेखि अब विष्णु सहस्र नामको 1008 नाम हामी पाठ गर्ने छौँ। त आउँ अब हामी विष्णु सहस्र नामको पाठ गर्न प्रारम्भ गरौँ है। ल सबैजना तयारी एकदम। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद् भूतभृद्भावो भूतकृत् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः मुक्तानां परमागतिः अव्यय पुरुष साक्षी अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता योगो
योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः प्रधानपुरुषेश्वरः नारसिंह वपु श्रीमान् नारसिंह वपु श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर् सर्वशिवस्थाणुर् भूतादीनिर्धिरव्ययः भूतादिर्निधिरव्यय सर्वशिवस्थाणुर् सर्वशिवस्थाणुर् भूतादिर्निधिरव्ययः भूतादिर्निधिरव्ययः संभवो भावनो वर्ता शम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू स्वयंभूरादित्य स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः पुष्कराक्षो महाश्वनः अनादिनिधनो धाता अनादिनिधनदाता विधाता धातुरुत्तमः विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश अप्रमेयो श्रीकेश पद्मनाभो मरप्रभो पद्मनाभो मनप्रभो पद्मनाभो मरप्रभो पद्मनाभो मनप्रभो विश्वकर्मा मनुस्त्वष्टा विश्वकर्मा मनस्वश्वा स्तविष्टः स्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो अग्राह्यः शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभूत स्त्रीककुब्धाम प्रभो तत्श्रीकबुद्धाम पवित्रं मङ्गलं परम् पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणद प्राणो ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी ईश्वरो विक्रमी धन्वे मेधावी विक्रमक्रमः मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो दुराधर्ष अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्याला अह संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः सिद्धि सर्वादिरच्युतः वृषाकापिरमय्यात्मा वृषाकप्रियम्रियात्मा सर्वयोग विनिश्रिता सर्वयोगी विनिश्रुतः वसुर्वसुमना सत्य वसुरवसुमना सत्यः समात्मा संमिता समः समात्मा संमितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः वृषकर्मा वृषः कृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर् रुद्रो बहुशिरा वभ्रुर् विश्वयोनि शुचिस्रवः विश्वयोनि शुचिस्रवाः अमृतः शाश्वत स्थाणुर् अमृत शाश्वत स्थाणुर् वरारोहो महातपः वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानु सर्वगः सर्वविद्धानुर् भानुर् सर्वविश्वक्षेनो जनार्दनः विश्वक्षेनो धनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदो वेदविदव्याङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहस् चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः चतुर्भुजः प्राजिष्णुर्भोजनं भोक्ता राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः सहिष्णुर्जगदादिजः अनगो विजयो देता अनगो विजयो चेता विश्वयोनि पुनर्वसुः विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशु उपेन्द्रो वामन प्रांशु रमोघ सुचिरुर्जितः रमोघ सुचिरोर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो अतीन्द्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वेद्यो वैद्य सुधा योगी वीरः माधवो मधुः वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमान् अनिर्देश्य वपु श्रीमान् श्रीमान् नमे आत्मा महादृधिक् न मे आत्मा ममादृदिक् महेश्वासो महीभक्त
भर्ता महेश्वासो मही भर्ता श्रीनिवास सतां गतिः श्रीनिवास सुतां गतिः अनिरुद्ध सुरानन्दो अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदां पतिः गोविन्दो गोविदां पतिः मरिचिर्दमनो हंस मरिचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपा हिरण्यनाभ सुतपा पद्मनाभ प्रजापतिः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यु सर्वदृक्सिंह अमृतु सर्वदृक्सिंह सन्धाता सन्धिमान् स्थिरः सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मसनः शास्त्रा अदो दुर्मर्षण शास्ता विस्तृतात्मा सुरारिहा विश्रुतात्मा सुरारिः विस्तृतात्मा सुरारिहा विश्रुतात्मा सुरारिः विस्तृतात्मा सुरारिहा विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुत्तमो धाम गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषास्रग्भिः निमिषो निमिषस्रग्भिः वाचस्पतिरुदारधि वाचस्पतिरुदारधिः अग्रणिर्ग्रामणि श्रीमान् अग्रणिर्ग्रामणि श्रीमान् न्यायो नेता समीरणः न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्ध विश्वात्मा सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा आवर्तनो निवृत्तात्मा संवृत संप्रमर्दनः समृत संप्रमर्दनः अह संवर्तको वह्निः असंवर्तको वह्नि रनिलो धरणीधरः तनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा संप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभुक् विभु विश्वभुक्विभु सत्कर्ता सत्कृता साधुर् सत्कर्ता सत्कृता साधुर् जह्नो नारायणो नरः जह्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कृच्छुचि विशिष्टाशिष्टकृत्सुषि सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः सिद्धिदा सिद्धि साधनः वृषायी वृषभो विष्णु वृषाये वृषभो विष्णुर् वृषपर्वा वृषोद्धरः वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः वियुक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूप बृहद्रूपः एकरूप बृहद्रूपः शिविष्ट प्रकाशनः प्रकाशनः ओजस्तेजो द्युतिधरः ओजस्तेजो दितिधरः प्रकाशात्मा प्रतापनः प्रकाशात्मा प्रतापनः वृद्ध स्पष्टाक्षरो मन्त्रस् हृदस्पष्टाक्षरो मन्त्रः चन्द्रांशु भास्कर द्वितिः चन्द्रां सर्वास्करद्दितिः अमृतां सुद्भवो भानु अमृतांशुद्भवो भानुः ससविन्दु सुरेश्वरः शशविन्दु सुरेश्वरः औषधं जगत सेतुः औषधं जगत सेतुः सत्यधर्म पराक्रमः सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाथ भूतभाग्य भवन्नाथ पवन पावनो नलः पवन पावनो नरः कामः कामकृतकान्त कामः कामकृत्कान्त काम काम प्रद प्रभो कामः कामप्रदप्रभु युगादि कृत युगावर्तो युगादिकृत युगावर्तो नैकमायो महासनः नैकमायो महासनः अदृश्यो व्यक्तरूपश्च शास्त्रजीदनन्तजित् सर्गदीदनन्तजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखण्डी नौसो वृषः शिखण्डी नौसो वृषः शिखण्डी नौसो वृषः शिखण्डी नौसो वृषः क्रोधः क्रोधकृतकर्ता क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महिद्धरः विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रथित प्राण अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वासुभानुजः प्राणदो वासुदेवः अपं निधिरधिष्ठान अपानिधिरमिष्ठानम् मप्रभक्त प्रतिष्ठितः अप्रमत्ता प्रतिष्ठितः स्कंद स्कंदधरो धूर्यो स्कन्दस्कन्धरो वरदो वायुवाहनः वरदो वायुवाहनः वासुदेव बृहद्भानु वासुदेव बृहद्भानु रादिदेव पुरन्दरः राजदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार अशोकस्तारवस्तारः शूरसौरिर्जनेश्वरः शूरसौरिर्जनेश्वरः अनुकूलस्तावर्त अनुकूलस्तावर्त पद्मे पद्मनिवेक्षणः पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत्
पद्मगर्भशरीरभृत् महर्द्विवृद्धो वृद्धात्मा महार्द्विवृद्धोरिद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः महाक्षो गरुडध्वजः अतुल सर्वो भीमा अतुलः सर्वो भीमा समयज्ञो हविर्हरिः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीमान् समितिञ्जय लक्ष्मीवान् समितिञ्जय भिक्षरो रोहितो मार्गो भिक्षरोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः हेतुर्दामोदरः महिधरो महाभागो भागो महिधरो महाभागो महिधरो महाभागो वेगवानमितासनः वेगवानमितासनः उद्भव क्षुमणो देव उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थान व्यवसायो व्यवस्थान संस्थानस्थानदो ध्रुवः संस्थानस्थानदो ध्रुवः परर्थि परमस्पुष्ट परमस्पष्ट परदे परमस्पष्ट स्पष्टस् पुष्ट पुष्ट सुवेक्षणः पुष्टपुष्टसुवेक्षणः रामो विराम विरजो रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो वीरशक्तिमहाश्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण वैकुण्ठापुरसा प्राणः प्राणद प्रणव पृथुः प्राणदा प्रणवप्रतुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो हिरण्यगर्भशत्रुघ्न व्याप्तो वायुरदक्षजः व्याक्तवायुरदक्षतः ऋतुः सुदर्शना काली ऋतुसुदर्शनः कालः ऋतुः सुदर्शना काल ऋतुसुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रह परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विश्रामो विश्वदक्षिणः विस्तार स्थावरस्थाणु विस्तारस्थावरस्थाणुः प्रमाणं बीजमभ्ययम् प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः महाभोगो महाधनः अनिर्भिन्नस्तभिष्टोभुर् अनिर्विघ्नस्तुष्टोः धर्मयूपो महामखः कर्मयोगो महामखः नक्षत्रानेमि नक्षत्री नक्षत्रनेमिर्नक्षत्रे क्षमछाम समीहनः क्षामसमीहनः यज्ञयुज्यो महेज्यश्च यज्ञयुज्यमहेज्यश्च क्रतुः सत्रं सतां गति कल्पसहस्रं शतां गति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुब्रत सुमुख सूक्ष्म सुब्रतः सुमुखः सूक्ष्म सुघोष सुखदा श्रुत सुघोषः सुखदक्षि मनोहरो जितक्रोधो मनोहरोजितक्रोधो वीरबाहुर्विदारणः वीरबाहुर्विदारणः स्वापन स्वावसो व्यापी स्वापनः स्ववसो व्यापी नैकात्मनैककर्मकृत् नैकात्मानैककर्मकृत् वत्सलो वत्सरो वत्सरो वत्सलो वत्सी वत्सरो वत्सलो वत्सि रत्नगर्भो धनेश्वरः रत्नगर्भो धनेश्वरः रत्नगर्भो धनेश्वरः रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृत धर्मी धर्मगुप्त धर्मकृत धर्मे धर्मगुप्त धर्मकृत धर्मी धर्मगुप्त धर्मकृत धर्मे सदसत्क्षरमक्षरम् सदसत्सर्वमक्षरम् अविज्ञात सहस्रांशुर् अविज्ञाता सहस्रांशुर् विधाता कृतलक्षणः विधाता कृतलक्षणः गवस्तनेमि सत्वस्थ गवस्तनेमि सत्वस्थ गवस्तिनेमि सत्वस्थ गवस्तिनेमि सत्वस्थ सिंहो भूतमहेश्वरः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता शरीरभूतभृद्गोप्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो मृतपा सोम सोमपो मृतपः सोम पुरुजित्
पुरुषोत्तमः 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 विनयोजय सत्यसन्धो विनयोदय सत्यसन्धो दासार्ह सात्वतां पतिः दासारः सततां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः महोदधिशयोऽन्तकः अजो महार्ह स्वभाव्यो जितमित्रः प्रमोदनः जितमित्र प्रमोदनः आनन्दो नन्दनानन्द आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः सत्यधर्मातिविक्रमः महर्षि कपिलाचार्य महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः कृतज्ञो मेलिनीपतिः कृतज्ञो मेदिनीपतिः कृतज्ञो मेलिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो त्रिपदश्रीदशाध्यक्षो शृङ्गकृतान्तकृत् महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदिः सुषेण कनकाङ्गदिः गुह्यो गभीरो गहनो गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः गुप्तश्चक्रगदाधरः वेदः स्वाङ्गोजितः कृष्णो वेदसाङ्गचितः कृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वेदसङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः पुष्कराक्षो महामनः भगवान् भगहानन्दी भगवान् भगहानन्दे वनमाली हलायुधः वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा खण्ड परशुर सुधन्वा खण्ड परशुर दारुणो द्रविणप्रदः दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक् सर्वदृक्व्यासो देवस्पृक् सर्वदृग्यासो वाचस्पतिरयो निजः वाचस्पतिरयो निजः त्रिसाम त्रिसाम सामग साम निर्वाणं भेषजं विशक निर्वाणं वेशदं विसट् संन्यास कृत्सम शान्तो संन्यास कृत्सम शान्तो निष्ठशान्तिः परायणम् निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्ग शान्तिरः स्रष्टा शुभाङ्ग शान्तिः स्रष्टा कुमुदः कुबलेशयः कुमुद कवलेशयः गोहितो गोपतिर्गुप्ता गोहितो गोपतिर्गोप्ता संक्षिप्ता क्षेमकृच्छिवः संक्षिप्ताक्षेम कृत्सिवा श्रीवत्स वक्ष श्रीवास श्रीवत्स श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीपति श्रीमतां वरः श्रीद श्रीसा श्रीनिवासः श्रीद श्रीस श्रीनिवास श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीनिधि श्रीविवाहन श्रीधर श्रीकर श्रेय श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वच्छ स्वङ्ग सतानन्दो स्वच्छ स्वङ्ग सतानन्दो नन्दी ज्योतिर्गणेश्वरः नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः सत्कीर्तिश्छिन्न संशयः उदीर्ण सर्वतश्चक्षु उदीर्ण सरतक्षुर् सर्वतश्चक्षु सर्वतश्चक्षु रनीश शाश्वतस्थिरः रणीश शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर् भूषयो भूषणोर्भूतिर् विशोकाशोकनाशनः विशोकशोकनाशनः विशोकाशोकनाशनः विशोकशोकनाशनः अर्चिस्मानर्चित कुम्भो अर्चिस्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोद्धनः विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नोन्मितविक्रमः प्रद्युम्नोमितविक्रमः कालनेमि निहावीर कालनेमि निहावीर शौरी सूरजनेश्वरः शौरी सूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिहा हरि केशव केशिः हरिः कामदेव कामपाल कामदेवः कामपाल कामिकान्तकृतागमः कामिकान्तकृतागमः अनिर्देश्य वपो विष्णोर् अनिर्देश्य वपुर्विष्णोर् वीरोऽनन्तो धनञ्जयः वीरोऽनन्तो धनञ्जय ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म ब्रह्म ब्रह्म
विवर्धनः ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद् ब्रह्मणो ब्रह्मी ब्रह्मविद् ब्रह्मणो ब्रह्मे ब्रह्मज्ञो ब्रह्मणप्रियः ब्रह्मज्ञो ब्रह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महाक्रमो महाकर्म महातेज महोरगः महातेजमहोरगः महाकर्तुर्महायज्वा महाकर्तुर्महायज्वा महायज्ञो महाहविः महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रम् स्तव्यस्तव्यप्रियस्तोत्रम् स्तुतिस्तोतारणप्रियः स्तोत्रप्रियः पूर्ण पूरयिता पुण्य पूर्णपुरहिता पुण्य पुण्यकीर्तिरनामयः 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 मनोजवस्तीर्थकरो मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुप्रदो वासुदेव वसुर्वसुमना हविः वसुर्वसुमना हविः सद्गति सत्कृति सत्ता सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः सद्भूति सत्परायणः सूरसेनो यदुश्रेष्ठ सूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः सन्निवास सुयामुनः सन्निवास सुयामुनः सन्निवास सुयामुनः भूतवासो वासुदेव भूतवासो वासुदेव सर्वासु नीलयो नलः सर्वसु नीलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दर्पः दर्पदो दीप्तो दुर्धरोऽथापराजितः दुर्धरोऽथ पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर् विश्वमूर्तिर्महामूर्तिर् दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्ति सताननः शतमूर्ति सताननः एको नैकः सवकः किम् एको नैकस्वकीर्तिम् यत्तत्पदममुत्तमम् यत्तत्पदमुत्तमम् पदमनुत्तमम् उत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः माधवो भक्तवत्सलः सुवर्णो वर्ण हेमाङ्गो सुवर्णो वर्ण हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदिः वरङ्गश्चन्दनाङ्गदिः वराङ्गश्चन्दनाङ्गदिः वरङ्गश्चन्दनाङ्गदिः विरह विषमशून्यो वीरः विषमशून्यो घृताशीरतलस्थलः घृताशीरचलश्चलः अमानी मानदो मान्यो अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक् लोकस्वामी त्रिलोकधृक् सुमेधामे जतो धन्य सुमेधामे ददो धन्य सत्यमेधाधराधरः सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्युतिधरः त्रेजो विशुद्धिधरः सर्वशस्त्रभृताम्बरः सर्वशस्त्रावृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रदः नैकशृङ्गो गदाग्रदः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुः चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुर्विभश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावः चतुरात्मा चतुर्भावः चतुर्भेद विरेकपात् चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्जयो दुरितिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरवासो दुरारिहा दुरावासो दुरारिहा शुभाङ्गो लोकसारङ्ग शुभाङ्गो लोकसारङ्ग सुतन्तुस्तन्तुवर्धनः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः कृतकर्मा कृतागमः उद्भव सुन्दरः सुन्दो उद्भव सुन्दर सुन्दो रत्नाभ सुलोचनः रत्नाभ सुलोचनः अर्को वाजसन शृङ्गी अर्को वादसन शृङ्गे जयन्त सर्वविजयी जयन्त सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य शरणबिन्दुरक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः सर्वभागेश्वरेश्वरः महाहृदो महागर्तो महाहृतो महागतो महाभूतो महानिधि महाभूतो महानिधि कुमुद कुन्दर कुन्द कुमुद कुन्दर कुन्द पर्जन्य पावनो निरः पर्जन्य पावनो निरः अमृतासो मृतवपुः अमृतासो अमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुख सर्वज्ञ सर्वतोमुख सुलभ सुव्रत सिद्ध सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजिच्छात्रुतापनः शत्रुजित्तप्रपणः न्यग्रोधोदुम्बरो स्वस्थ न्यग्रोधोदुम्बरो स्वस्थ न्यग्रोधोदुम्बर सस्वत् स्वत्व सानुरान्ध्रनिषूदनः चारुरान्ध्रनिषूदनः सहस्रार्ची सप्तजिह्वा सहस्रात्रे सप्तजिह्वा सप्तैधा सप्तवाहनः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनुगोचिन्त्यो अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृत् भयनाशनः भयकृद्भयनाशनः अणुबृहत्कृशस्थूलो अणुर्बृहत्कृशस्थूलो
कृशस्थूलो कृशस्थूल गुण निर्गुणो महान् गुणो महान् अधृत स्वधृत स्वास्य अधृत स्वधृत स्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः प्राग्वंश वंशवर्धनः भारभृत् कथितो योगी भारभृत् कथितो योगी योगी स सर्वकामदः योगी सर्वकामदः आश्रम श्रवण साम आश्रम श्रवण श्राम सुपर्णो वायुवाहनः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः दण्डो दमयिता दमः अपराजित सर्वसहो अपराजित सर्वसः नियन्ता नियमो यमः नियता नियतो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्म परायणः सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियाहोर्ह अभिप्राय प्रियारहोहर प्रियकृत प्रीतिवर्धनः प्रियकृत प्रीतिवर्धनः विहाय सद्गतिर्ज्योतिर् ध्याय सद्गतिर्ज्योतिः विहाय सद्गतिर्ज्योतिः ध्याय सद्गतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग् विभु चिरचिरभुतभुग्विभु रविविरोचन सूर्य रविर्विरोचन सूर्य सविता रविलोचनः सविता रविलोचनः अनन्त हुतभुग् भोक्ता अनन्त हुतभुग्भोक्ता हुतभुक् भोक्ता हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोग्रजः सुखदो नैकवो अनिर्विण्ण सदामर्षि अनिर्विण्ण सदामर्षे लोकाधिष्ठानमद्भुतः लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः सनातनतनः कपिल कपिरप्यय कपिलत्ययः स्वस्तिरा स्वस्तिकृत स्वस्ति स्वस्तिदा स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः स्वस्ति भोक्तस्ति दक्षिणः स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः स्वस्ति भोक्तस्ति दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्रिर् अरौद्रा कुण्डली चक्रे विक्रम्युर्जित शासनः विक्रम्युर्जित शासनः शब्दातीग शब्दसः शब्दातेग शब्दसः शिशिर सर्वरीकरः शिशिर सर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो अक्रूरप्येशलो दक्षो दक्षिण क्षमिणाम्बरः दक्षिण क्षमिणाम्बरः विद्वत्तमो वीतभय विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवण कीर्तनः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरहारक्षण सन्तो वीरहारक्षणः सन्तो जीवन पर्यवस्थितः जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्तश्रीर् अनन्तरूपो अनन्तश्रीर् जीतमन्यो भयापः जीतमन्युर्भयापः चतुरस्तो कबीरात्मा चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यदिशो दिशः विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भो लक्ष्मी अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर् जननो जनजन्मादिर् भीमो भीम पराक्रमः भीमो भीम पराक्रमः आधारनिलयो धाता आधारनिलयो धाता पुष्पहास प्रजागरः पुष्पहास प्रजागरः ऊर्ध्वग सत्पथाचार ऊर्ध्वग सत्पथाचार प्रणद प्रणवपणः प्राणदः प्रणवः प्रणः प्रमाणं प्राणनिलयः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवनः प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः जन्म मृत्युजरातिगः भूर्भुवः स्वस्तरुस्तार सर्वः स्वस्तरुस्तार सपिता प्रपितामह सपिता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञो यज्ञप्रतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञी यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञी यज्ञभुग् यज्ञसाधनः यज्ञभोग यज्ञसाधनः यज्ञान्तकृत् यज्ञगुह्य यज्ञान्तकृत् यज्ञगुह्य मन्ना मन्ना मन्न मन्नाद एव च मन्न मन्नाद एव च मन्न मन्नाद एव च मन्न मन्नाद एव च आत्मा योनि स्वयं जातो आत्मयोनि स्वयं जातो वैखान सामगायनः वैखान सामगायनः देवकी नन्दन स्रष्टा देवकी नन्दन स्रष्टा क्षिति सा पापनाशनः क्षिति स पापनाशनः शङ्ख नन्दकी चक्री शङ्खवृन्नन्दके चक्रे राङ्गधन्वा गदाधर शराङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणि रक्षोभ्य रथाङ्गपाणि रक्षोभ्य सर्वप्रहरणायुध सर्वप्रहरणायुध शङ्खभृन्नन्दिकी चक्री शङ्खवृन्नन्दके चक्रे राङ्गधन्वा गदाधरः शराङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणि रक्षोभ्य रथाङ्गपाणि रक्षोभ्य सर्वप्रहरणायुध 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 नम इति सर्वप्रहरणायुध इति ॐ वनमाली गदेश्राङ्गी वनमाली गदेशाङ्गी सारङ्गी सारङ्गी शङ्खी चक्री च नन्दकी शङ्खचक्री च नन्दकी वनमाली गदेश्राङ्गी वनमाली गदेशाङ्गी
शंखी चक्री च नंद की सखी सखी च नंद की श्रीमन्नारायण विष्णुर श्रीमन्नारायण विष्णु वासुदेवो विरक्षतु वासुदेवो विरक्षतु वासुदेवो विरक्षतु वासुदेवो विरक्षतु ओम नमः इति ओम नमः इति इतीदं कीर्तनीयस्य इदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानां नाम्नां सहस्रं दिव्यानाम् अशेषेण प्रकीर्तितम् अशेषेण परिकीर्तितम् यैरं शृणुया नित्यं यैदं शृणुयात् नित्यम् यश्चापि परिकीर्तये यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् स्वमुत्रे च मानव समुत्रेह च मानवः वैदान्तको ब्राह्मण स्यात् वेदान्तको ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् क्षत्रियो विजयो भवेत् वैश्यो धन समृद्ध स्यात् वैश्योधनसमृद्धः स्यात् शूद्र सुखमवाप्नुयात् शूद्रसुखमाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्म धर्मार्थी प्राप्नुयात् धर्मम् अर्थार्थी चार्थमाप्नुयात् वाचार्थी चार्थमाप्नुयात् कामान वाप्नुयात् कामी कामानवाप्नुयात् कामी काम प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजाम् तदार्थे प्राप्नुयात् प्रदाम् भक्तिमान यः सदोत्थाय भक्तिमान् यः सदोत्थाय शुचिस्तद्गतमानसः शुचिस्तद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य सहस्रं सहस्रेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् नाम्नमेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं यशः प्राप्नोति विपुलम् यत् प्राधान्यमेव च ख्याति प्राधान्यमेव च अचलं श्रियमाप्नोति अचलं श्रियमाप्नोति श्रियमाप्नोत्यनुत्तमम् श्रियः प्राप्नोति नूतमम् न भयं क्वचिदाप्नोति न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति वीर्यं तेजस्य विन्दति भवत्यरोगो द्युतिमान् भवत्यरोगो द्युतिमान् बलरूपा गुणान्वितः पररूपगणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् रोगात् मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात् बद्धो मुच्येत बन्धनात् भयान्मुच्येत भीतस्तु भयान्मुच्येत भीतस्तु मुच्येतापन्न आपदः मुच्येतापन्न आपदः दुर्गण्यातितरात्यासु दुर्गण्यातितरस्यासु पुरुषः पुरुषोत्तमम् पुरुषः पुरुषोत्तमम् स्तुमन्नाम सहस्रेण सुवर्णाम सहस्रेण नित्यं भक्ति समन्वितः नित्यं भक्ति समन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेव परायणः वासुदेव सर्वपाप विशुद्धात्मा सर्वपाप विशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनम् याति परम सनातनम् न वासुदेव भक्तानां वासुदेव भक्तानां न वासुदेव भक्तानां न वासुदेव भक्तानां न शुभं विद्यते क्वचित् अशुभं विदते क्वचित् जन्म मृत्यु जरा व्याधि जन्ममृत्युव्याधि भयं नैवोपजायते भयं नैवोपजायते इमं स्तवमदीयान एवं समन्वयानां श्रद्धा भक्ति समन्वितः श्रद्धा भक्ति समन्वितः इत्वेताम सुख शांति विजयता समन्वयासि श्री धृति स्मृति कीर्तिवी श्री धृति स्मृति श्री धृति स्मृति कीर्तिवी न क्रोधो न च मात्सर्यम् न क्रोधो न च मात्सर्यम् न लोभो न शुभामति न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे भक्तानां पुरुषोत्तमे देवसचन्द्रार्क नक्षत्रा दोषचन्द्रार्कनक्षत्रं हम दिशोर्भुर्महो दधि हम दिशो मोहदधि वासुदेवस्य वीर्येण वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः विदितानि महात्मनः ससुरासुर गन्धर्वं ससुरासुर गन्धर्वं सचोरगराक्षसं सयक्षोरगराक्षसं जगद्वसे वर्ततेरं जगद्वसे वर्तवेदं कृष्णस्य चराचरं कृष्णस्य चरचाचरं कृष्णस्य सचराचरं कृष्णस्य सचराचरं इन्द्रियाणि मनोबुद्धि इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं धृतिः सत्वं तेजोबलं धृतिः वासुदेवात्मकन्याहु वासुदेवकन्याः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च क्षेत्रं क्षेत्रं एव च सर्वगमनमाचार सर्वागमनमाचार प्रथमं परिकल्पते प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो आचार प्रभो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युत धर्मस्य प्रवरुचितः ऋषय पितरो देवा विषय पितरो देवा महाभूतानि धातवः महाभूतानि धातवः जङ्गमा जङ्गमं चेदं जङ्गमा जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवम् जगन्नारायणोद्भवम् योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं योगो ज्ञानगतं सांख्यं विद्या शिल्पादिकर्म च विद्या शिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञान वेदाशास्त्राणि विज्ञानम् एतत् सर्वं जनार्दनात् एतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतम् एको विष्णुर्महद्भूतं पृथा पृथग्भूतान्यनेकश पृथग्भूतान्यनेकशः त्रीन् लोकान् व्याप्य भूतात्मा त्रिलोकान् व्याप्तभूतात्मा भुङ्क्ते विश्वभुग्व्ययः भुङ्क्ते विश्वभुग्वयः मा भुङ्क्ते भूतात्मा नर्च भूतात्
मा भुङ्क्ते विश्व भुक व्यय भन्नुपर्छ मा भुङ्क्ते विश्व व्यय भुक व्यय एवं स्तमं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं पठेत् य इच्छित पुरुषः पठेत् य इच्छित पुरुषः श्रेय प्राप्तुं सुखानि च श्रेयः प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं विश्वेश्वरदेवं जगतः प्रभवाप्ययं जगत्प्रभवाप्ययं भजन्ते पुष्कराक्षं भजन्ते पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् न ते अन्तिं पराभवम् ओम तत्सदिति तत्सदिति श्रीमहाभारते श्रीमहाभारते शतसाहस्र्यां शतसहस्रां संहितायां संहितायां वैयासिक्यां वैयासिक्यां मानुशासनिके मानुशासनिके पर्वणि पर्वणि भीष्म युधिष्ठिर संवादे युधिष्ठिरसंवादे श्री विष्णुर्दिव्य सहस्रनाम स्तोत्रम संपूर्णम श्रीविष्णुदेव्यसहस्रनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय सबैलाई जय श्रीमन्नारायण।